त्रिभुवन विश्व विमानस्थल दुने लागू ऐतिहासिक जुजु महेन्द्रया नामं पलिस्था यानातःगु महेन्द्र फल्चा उत्खनन याइगु जूगु दु। सम्पदा संरक्षण महाअभियानया कजि यादवलाल कासास्थं बियादीगु जानकारी कथं मंगलबार सुथय् थथे उगु फल्चा उत्खनन यायेत्यंगु खः। वय्कलं उगु फल्चाया अवशेष ल्यं दनिगु जूगुलिं उगु फल्चायात गथे खः अथे हे दयेकेगु निंतिं थौं पुरातत्व विभाग, नेपाली सेना, स्थानीय वडा, ज्याकुथि, क्लब, संघ संस्थाया प्रतिनिधिपिनिगु उपस्थितिइ उत्खनन यायेत्यंगु जानकारी बियादीगु दु। सरकारं देय्‌न्यंकं स्वास्थ्य सेवाया पहुँच थ्यंकेगु उद्देश्यं म्हिगः छकलकं 396 पालिका अस्पताल भवन व न्हय्‌गुलिं प्रदेशय् सर्वरोग अस्पताल भवनया शिलान्यास याइगु जूगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयं न्हापांगु चरणय् अस्पताल मगाःगु 396 पालिकाय् 5 निसें 15 शय्याया अस्पताल दयेकेत्यंगु खः। अर्थमन्त्री विष्णुप्रसाद पौडेलं म्हिगः यलया गोदावरी नगरपालिकाय् दयेकेत्यंगु अस्पताल भवनया शिलान्यास याइगु ज्याझ्वः दुगु व अथे पूर्व प्रधानमन्त्री लिसें नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया वरिष्ठ नेता झलनाथ खनाल इलामय् स्वंगू पालिका अस्पताल भवनया शिलान्यास यानादीगु खः। अथे त नेता खनालं सूर्योदय नगरपालिका, माइग नगरपालिका व सन्दुकपुर गाउँपालिकाय् दयेकेत्यंगु अस्पतालया नं शिलान्यास यानादीगु खःसा अथे स्वास्थ्य मन्त्री भानुभक्त ढकालं चितवनया भरतपुर दयेकेत्यंगु सर्वरोग अस्पतालय् भवन शिलान्यास यानादीगु खः। अथे हे थ्व हे आर्थिक दँ न्हय्‌गुलिं प्रदेशय् सर्वरोग अस्पताल दयेकेगु घोषणा याःगु दु। सर्वोच्च अदालतं बलात्कारया द्वपं लाःम्ह सिद्धबाबा धकाः म्हस्यूम्ह कृष्णदास गिरीयात थुनाय् हे तयेत आदेश ब्यूगु दु। छम्ह अनुयायीया बलात्कार याःगु द्वपं जिल्ला अदालत सुनसरी सिद्धबाबायात 2076 माघया 9 गते थरौटी त्वःतेत आदेश ब्यूगु खः। व विरुद्ध जिल्ला सरकारी वकिल ज्याकुथिं याःगु पुनरावेदन उच्च अदालत विराटनगरं थुनाय् तयेत आदेश ब्यूगु खः। सिद्धबाबां उगु आदेश विरोध याये जूगु थासय् सर्वोच्च अदालतय् निवेदन ब्यूगु खः। तर वंगु शुक्रबार न्यायाधीश डाक्टर आनन्द मोहन भट्टराई व प्रकाश कुमार ढुङ्गानाया मंकाः इजलासं उच्च अदालतया आदेश विरोध याये खने मदुगु थासय् सिद्धबाबायात थुनाय् हे तयेत आदेश ब्यूगु खः। कोरोना संक्रमणया कारणं बन्द जुयाच्वंगु स्वनिगः दुनेया स्कुलत आः तत्काल चालीगु सम्भावना मदुगु खँ धाःगु दु। स्वनिगलय् कोरोना संक्रमण न्हियान्हिथं अप्वया वयाच्वंगु कारणं स्वनिगःया मेयर फोरमं तत्काल स्कुल चाय्के फइगु अवस्था मदुगु निष्कर्ष पिकाःगु खः। स्वनिगः मेयर फोरमया सचिव लिसें थिमि नगरपालिकाया मेयर मदन सुन्दर श्रेष्ठं कनादीगु खः। थौंकन्हय् देय्‌न्यंक ख्वाउँगु अप्वया वयाच्वंगु कारणं कोरोनाया महामारी अझ अप्वये फइगु सम्भावना दुगुलिं स्कुल चाय्केगु सम्भावना मदुगु खँ वय्कलं धयादिल। कोरोनाया महामारी सामान्य जुयाः फुक्कं क्षेत्र चाले धुंकाः जक अन्तिमय् स्कुल चाय्केगु जुइ मेयर श्रेष्ठं धयादिल। अथे येँ महानगरपालिका शिक्षा विभाग प्रमुख नमराज ढकालं नं येँ महानगरपालिका दुनेया स्कुलत चाय्केगु सम्भावना मदुगु खँ कनादीगु दु। वय्कलं स्वनिगलय् न्हिथं कोरोना भाइरस संक्रमण अप्वयाच्वंगुलिं स्कुल चाय्केगु सम्भावना मदुगु धयादीगु खः। वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशी कोरोना भाइरसया महामारीया इलय् झी जात्रा पर्व सीमित जुयाः हनेत माःगु धकाः धयादीगु दु। वय्कलं थज्याःगु महामारीयात हल्का कथं काये मजिउगु धकाः धयादिलसा भाजु जोशीं करं याये माःगु जात्रा पर्व विधिपूर्वक चिहाकलं क्वचाय्के माः। अले थुगुसीया कति प्याखं निन्हु जक मञ्चन यानाः सिधय्कूयात बांलाःगु दसु धकाः शताब्दी पुरुष जोशीं धयादिल। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू कोभिड-19 सचेतना कमिटिं शनिबाः फेसबुक लाइभ ज्याझ्वःया 25गू ब्व थ्यंगु लसताय् वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशी नाप खँल्हाबल्हा ब्याकूगु खः। हलिंयात आक्रान्त याःगु कोरोना भाइरसया संक्रमण तब्याना वःगुलिं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूपाखें थ्व महामारी बारे सर्वसाधारणयात सुचं बीगु लिसें सचेत यायेत प्रजित शाक्यया संयोजकत्वय् कोभिड-19 सचेतना क्वः नीस्वंगु खः। थ्व कमिटी दुजलय् रचना श्रेष्ठ, मिना बज्राचार्य, तेजनारायण महर्जन, अनु प्रधान व हसना लवजु दुसा शताब्दी पुरुष जोशीं खँल्हाबल्हाया झ्वलय् कोभिड-19 महामारीया इलय् अंग्रेजी भाषां निगू नापं न्यागू सफू तयार यायेगु सुझाव बियादीगु खः। किपू नगरपालिका 10 वडाय् च्वंगु ईछिं त्वाःया फल्चा किपू नगरपालिका मेयर रमेश महर्जनया ल्हातं उलेज्या जूगु दु। नेपाल संवत् 1140 कछलाथ्व पुन्हि म्हिगःया लसताय् उगु फल्चा उलेज्या जूगु खः। फल्चा उलेज्या ज्याझ्वलय् विशेष पाहां कथं किपू नगरपालिकाया उपमेयर सरस्वती खड्का रिचाल छायादीगु खःसा पाहांया रूपं 10 वडाया वडा अध्यक्ष अमन महर्जन, 1 वडाया वडा अध्यक्ष हर्ष महर्जन, 2 वडाया वडा अध्यक्ष रमेशमान डंगोल, वडा नम्बर 10 वडा दुजः चुनिका श्रेष्ठ, हरिशरण महर्जन, संगीता उप्रेती श्रेष्ठ, 1 या वडा दुजः धनबहादुर महर्जन, कीर्ति विहारया नायः जुलुम शाक्यलिसे थीथी व्यक्तित्वपिनिगु उपस्थिति दुगु खः। ईछिं त्वाःया थकालि बद्रीलाल तण्डुकारया सभानायः स्वइन्ह्याःगु उगु ज्याझ्वलय् फल्चा निर्माणया कजि रत्नकुमार महर्जन, पुलांम्ह वडा नायः लक्ष्मी कुमार महर्जनपिन्सं नं आसन ग्रहण याःगु खःसा लसकुस न्वचुया झ्वलय् भाजु महर्जनं किपू 10 वडा ईछिं त्वाःया फल्चा निर्माण ईछिंया जक मखुसे किपू नगरया हे म्हसीका दुगु बिचाः प्वंकादीगु खः। उगु ज्याझ्वलय् मू पाहां मेयर रमेश महर्जनलिसें विशेष पाहां उपमेयर सरस्वती खड्का रिजालं रिबन चानादीगु उगु ज्याझ्वलय् थःके चाय्‌काः मेयर महर्जनं फल्चाया शिलापत्र उलेज्या यानादीगु खः। विराटनगरय् एम्बुलेन्स दुर्घटना जुयाः छम्ह बिरामी सीगु दु। दुर्घटनाय् स्वम्ह घाःपाः जूगु दुसा विराटनगर महानगरपालिका 4 कञ्चनबारी च्वंगु कोशी राजमार्ग दिकातःगु भारती लहरी वंगु चान्हय् थ्यंमथ्यं 1 इलय् एम्बुलेन्स ठक्कर नयाः 70या तिलाथी कोइलाडी 2 या 65 वर्षया नुनुलाल मण्डलया ज्यान वंगु खः। एम्बुलेन्स ठक्कर नयाः तच्वकं घाःपाः जूम्ह मण्डलयात वासः याःगु झ्वलय् नोबेल सेसन अस्पतालय् सीगु खः। सप्तरीपाखें बिरामी ज्वनाः विराटनगरपाखें वनाच्वंगु स 1 च 1122 ल्याःया एम्बुलेन्स सडकय् दिकातःगु 1 AL 0336 ल्याःया भारतीय लहरी ल्यूनेपाखे ठक्कर नकूगु खः। नेपाल भाषा बुखँ थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा विभूषा शाक्यजुयात सुभाय् ब्यूसें थौंयात जि विनितायात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।